आरएफआई डिजिटल में एक इसराइल ए फलस्तीन के विच में जारी जंग में शहरी जानी नुकसान थो है बेतरफे हमलन सबब गजा में तबाह जहा मंजर जदें त पाकिस्तानी परेही वजीरों चवण है शहरी आबादी के हमलन का पासो करें इसराइल ए फलस्तीीनी मुजामत के विच में जारी जंग में शहर के मौत जो सिलसिलो जारी है मुजाहनते इसराइल की ताज़ी कार्रवाई में दर्जन मानू मारा जिन में गडियल कौम जमदादी कारकुन सहाफ़ी ए आम शहरी शामिल

पर मीडिया रिपोर्ट्स मुजिबि जीअं विच ओभर में जारी जंग तेज़ थी रही आहे तीअं अमरीका बि रोम समुंड में पंहिंजी मौजूदगी वधाए रहियो आहे जहाज़नि जे मुक़ररीअ खां पोइ इलाइक़े में ॿियो जहाज़ बरदार बेड़ो उमाण ते ग़ौरु करे रहियो आहे अमरीका जे इन क़दम जो मक़सदु ख़िते जे ॿियनि ताक़तुनि जी भेट में इसराइल खे सिक्योरिटी फराम करणु आहे अमरीका अॻु में ई इसराइल जे वेझो हिकु बहरी जहाज़ उमाण चुको आहे बहिरी जहाज़ एटमी हथियारनि सां लेस आहिनि अमरीकी परॾही वज़ीर एंटोनी ब्लिंकन इसराइल पहुची वियो आहे हू इसराइली वज़ीराज़म ऐं ऑफिसरनि सां मुलाक़ातूं कंदो जॾहिं त बर्तानवी परडही वज़ीर जे दौरे दौरान अलार्म साइरनि वॼणु सबब समूरनि शिरकत कंदड़नि खे महफ़ूज़ हंधनि लाइ रवानो कयो वियो विच ओभर वारी जंग जे करे अमरीका इसराइल खे गरे, गरे जदीद हथियारनि सां भरियल जहाज़ पहुचायो परॾही मामलनि जो वज़ीर एंटो ब्लिंकन हिमायत लाइ इसराइल रवानो थियो इन खां अॻु जॾहिं वज़ीर जेम्स कैलोरली पंहिंजे इसराइली हमन सभ सां ॻाल्हियुनि लाइ पहुतो त रॉकेट हमले जो साइरनि वॼणु शुरू थी वियो जंहिं सबबि इसराइली ऐं बर्तानवी परी वज़ीरनि खे फौरी तौर ते महफ़ूज़ हंधना मुंतिल कयो वियो ऐं ॿिन्ही मुल्कनि विच में तावन जो यकीन ॾियारियो वियो जॾहिं त बर्तानवी घरु सेक्रेटरी सेला बिरोमिन चयो त बर्तान जे रोडनि ते फ़लस्तीनी झंडो फड़काइणु दहशतगर्दीअ जी हिमायत करणु आहे इसराइल खे ख़तमु करण जो नारो अवामी हुकुमनि जो ॾोहो सम्झो वञे आरिफ़ा डिजिटल में फ़िलहालु एतिरो ई मूंखे ॾींदा इजाज़त